हेलो गाइस, सबको गुड मॉर्निंग। मोर UG blog channel में सबको के स्वागत है। मैं तोर माझे आज बतर काफ़ी मज़ा है से रास्ते मैं तोर बीच में आज एक वीडियो लाइन हो। तो ये वीडियोटा है कि अरुणाचल के एक छोटा मोटो गुमतो स्टेशन ओकर बारे में। तो छोटा मोटो नज़ारा मैं तोर देखम, तो बने रहा मोर वीडियो में। जय जोहार। गाइस हमरा देखबो अरुणाचल के पहाड़, तो बहुत ही सुंदर लगेला। और DSLR में तो बहुत ही मज़ा फोटो हुई कि हमरा के दिक्रम नदी है दक्षिण साइड में जाए ओदिके आसाम है। हाँ, के नेचर एकदम प्राकृतिक से जुड़ल रहा। असरा देखाबो तोके झुमुरी के रखोड़ा में, असरा देखाबो तोके तुम पिया नाचे आवे लाल पे साड़ी पिंधे झुमुरी के। तो गाइस हमरा एखन देखबो दुईटा दलंग देखाते, दुईटा दलंग के लेफ्ट साइड में जोनटा ट्रैक है उटा डायरेक्ट IOC रहेला, Indian oil corporation. तेल लेके जाए वो ट्रैक में ट्रेन से देखे करीला। और এটা जोनटा जाते এটা डायरेक्ट आसाम से आला। उतरे देखाई तो है IOC का। और मैं जन ट्रैक में जाते हो ट्रैक तो डायरेक्ट आसाम से आला और अरुणाचल के लास्ट स्टेशन तक जाइला यूपिया। तो देखते जाबो। और तो ब्लू ब्लू दिखाते हैं जोनटा नाकि घर, मैं जूम करके दिखा देते तोहरे के वो घरटा है के police check post या चेकिंग होला और ब्लू दिखाते। तो केखना आबा हले गुमतो स्टेशन आबा हले तोहरे पास लेके आबा, नहीं तो बहुत प्रॉब्लम हो जाए। चेकिंग होते रहला पास के, कल की अरुणाचल तकले चेकिंग होला। गुमतो स्टेशन चला देखबे हम गुमतो स्टेशन। तो गाइस फाइनली मैं एखन गुमतो स्टेशन पहुँच गलो। तो आवाज हमरे जानकारी लेबो गुमतो स्टेशन के, देखबो कैसा ना है, तो चला देखबो। फाइनली गाइस हमरे एखन गुमतो स्टेशन पाई आथी। तो ये बाटे हमरे नज़ारा देखबो, ये बहुत ही सुंदर है। तो फोटो शूट करे तो बहुत मज़ा है। मोर फोन में इतना मज़ा देखा दे तो कैमरा में DSLR में बहुत मज़ा है। तो और सब आबा फोटो क्लिक करबा, मोके कांटेक्ट करबा फोटो शूटिंग के रास्ते, तो मैं तरह के ले आने। वाओ। तो फाइनली गाइस हमरे गुमतो स्टेशन पहुँच गली। तो हमरे एखन देखबो गुमतो स्टेशन हिया एखन 12टा बाजे है। तो हमरा एखन गुमतो स्टेशन के भीतरे ढुकबै, उठा के टिकट काउंटर ओकर भीतरे हमरे ढुकबै। तो चला ढुकबै और देखबै कैसन है। वाओ, हमरा एकर भीतरे जाबै और सब हो गया टिकट काउंटर। हमरा यहाँ से टिकट देखबै, यहाँ से हमरे बाहर देखबै। वाह, इतना सुंदर जगह, सबको आबा फोटो सोटो क्लिक करे। इतना हो गया टिकट काउंटर। तो और हमरे इटा देखबै, हमरा के गुमतो के पार्किंग, गाड़ी पार्किंग, बाइक पार्किंग। और ओटा हो गया रेलवे स्टॉप हमारा है ना। और ओटा हो गया पहाड़, अरुणाचल पहाड़। तो हमरे एखन भीतरे जाबै और वो साइड के हमरे नज़ारा देखबै भीतरे से कैसन देखाला हमरे देखे के पड़ेला। वाह, मजा फोटो है। तो welcome to Gumto. आबा और फोटो क्लिक करवा, फोटो शूट करवा, परमिशन लेके, बिना परमिशन में नहीं आबा हले पास लेके आबा जरूर भाई, नले तो हो जाई। तो एखन मैं तोरे गुमतो स्टेशन दिखाई दिला। गुमतो स्टेशन ना भी डांगर निखे, फिर भी मैं तोरे देखाए के कोशिश कर लो। देख हमरे संत सुंदर जगह है। तो और सबके गुमतो में welcome आबा, जेकर जेकर मन है आबा, लेकिन पास लेके आबा, एटा अनुरोध है। तो हमरा आगे बढ़ते देखते जाबे का का है। एटा के शौचालय, शौचालय के तो यहाँ पर्सनली स्टाफ सब यूज़ करे ना रेलवे डिपार्टमेंट के। और हमरे आगे दिए देखबो एटा के टॉयलेट, टॉयलेट के अवेलेबल है। एटा जेंट्स और एटा लेडीज, तो एक संगे है जेंट्स और लेडीज। और एटा है के लेडीज, लेडीज के अपर लेडीज या जेंट्स के अलाउ नहीं है। तो फिर हमरे आगे जाते हैं, थोड़ा दिखाए कोशिश करें यहाँ का का है। तो मैं देखा बता रहे कि यहाँ पिए पानी, এটা के पानी के लेकिन खेलबे हले पानी वाला एखन ये टेप टाके लगा के बहुत ही भाल है, काले के नहले मानुह सब किसुमान खोल के राख देना और पानी एने वेस्ट होला, नष्ट होला। काले के हमरे पानी के हमरे वेस्ट करे नहीं लगे, नष्ट करे नहीं, जितना पड़े लगे हमरे पानी के हमरे संरक्षण करके रखे के लगे। तो सरकार এটা बहुत ही ভাল पद्धति यूज करे। तो हमरे एखन देखते जाबे, एखन तो खत्म हो चुके गुमतो स्टेशन के, तो इतना ही रहे। तो चला मोर संगे और मैं तोहरा के का का देखे पारें और के आगे बाटे देखत रही। यहाँ मैं जूम करके दिखाया था तोहरा के ड्रिंकिंग वाटर के तोहरा वेस्ट नहीं करबा, एने के खोल के कहाँ कहाँ बेलेग बेलेग स्टेशन में ओकर टेपटा ऐसा घुरा कला सिस्टम रहल, तो लेकिन तोहरा के कोनो खोल के नहीं रखबा, वो पानी वेस्ट नहीं करबा। लास्ट तोहरा के मैं गुमतो के नज़ारा दिखाई दिला। तो चला एखन जबै आसाम जाए ना, मैं एखन आसाम जात हूँ। मैं तोहरा के ये वीडियोटाके बनाए वास्ते, ये जगहटाके देखाए वास्ते मैं तोहरा के कष्ट, बहुत ही कष्ट से हिट हिट के मैं बनात हूँ। तो चैनलटाके लाइक सब्सक्राइब कर देवा। और बतर भी मज़ा है आजकल, हालांकि बहुत केदिनमान पानी बहुत अलग और आज अलप बतर भाल कर रहे, फिर भी आज फाजिर बेला में पानी कर रहे। तो एखन करीब 10टा से एखन छोड़े निकी पानी। तो मैं सोचलो तोहरा के वीडियोटाके मैं जगह सबके मैं तोहरा के देखा दूँ। फाइनली गाइस आते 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 गुमतो स्टेशन ख़त्म। तो इतना में Gumto station tata bye bye. গাইস এখান দেখবই আমরা এদিকে নাজেরা से देखबो ताला घूमते स्टेशन बहुत ही मज़ा है। यहाँ मानुस उतना भीड़ नहीं रहना, फिर भी आवे ना रोज इतना कोई प्रयोजन है ट्रेन में जाए तो हम एखान जाते रहबो देखबो मोर संगे बने रहा और वीडियो सबके देखा जगह सबके ओटा है गला हम देखे पारेला ओटा जे के टॉप में स्कूल है पहाड़ के ऊपर ओटा है के नवोदया स्कूल हाई स्कूल। तो हमरे जाते रही। एखान मैं तोहरा के डिक्रम दिखाई देम। डिक्रम के नजर ऐसा है हो है पानी आके बहुत ही डांगर हो जाए नदी, पता नहीं कहाँ कहाँ कौन बैठे का खोज दिलक। तो देखबो हमरे एखान जाते रहबो तोहरा के जूम करके देखाम। এটা हो गलक डिक्रम नदी जेटा नाकि अरुणाचल से आवेला, पूरा भितरे से आवेला। अरुणाचल छोड़ने वाला हाँ बॉर्डर पहुँच गया। अरुणाचल के लास्ट पहाड़ देख पा सकते नवोदया ऊपर हाई स्कूल पहाड़ के नीचे है जन कि आसाम से ढुके मेन रोड। तो रास्ता से तरह ईटानगर नाहरलगन दोईमुख बहुत कुछ लग पड़बा रास्ता में जब है आसाम गोहपुर लग पड़बा यह रास्ता से। आते आते हमरे पहुँच गए। तो हम इटा साइनबोर्ड, साइनबोर्ड में लिखा है आसाम डिस्ट्रिक्ट लखीमपुर। ये साइनबोर्ड के पीछे दिखे जोनटा ओकर बैक साइड है उठिन से ये साइनबोर्ड से होने हो गला आसाम और डिस्ट्रिक्ट लखीमपुर पड़ेला। तो और ये बाटे अरुणाचल, मोर बैक साइड में है अरुणाचल। तो एखन मैं फिलहाल आसाम आ गला और अरुणाचल टाटा बाय बाय। आज के वीडियो मैं इतने में ख़त्म करा था। तो वीडियो कैसन लगलक, जगह कैसन लगलक कमेंट करबा। धन्यवाद।